संत शिरोमणी सेवालाल महाराज, समुद्रेर पर मलाण छेनी, सेवा भाया एवढा देव छेनी केन सारी समाज केतो आरो, सेवालाल महाराजेन प्रणाम। अखंड ब्रह्मचारी बापू रामराव महाराज, सेवा भाया कुण छ, बंजारा समाज कुण छ केन सेन जागृत करन सारी देशेम फरन आपणेन राजकीयेर माई, धार्मिकेर माई, शैक्षणिकेर माई, सटाच वातेर माई आपणेन आंग मार्गदर्शन दिनो जको बापू रामराव महाराजेन भी कोटि कोटि प्रणाम। म गोविंद महाराज, शिव शक्ति धाम, बंजारा शक्तिपीठ, सेवानगर, भालकी तालुका, बीदर जिल्ला, कर्नाटक स्टेट। मन बेसेन घर बनाय कोणती, रामराव महाराजेर 1 करोड रुपया देवळ बनाय। आपण शिनू महाराज आवच होता, 1 कोटी रुपया लागे रामराव बापू मंदिरेन। 2009 माई बापू रामरावच सेवा भाया, मत सेवा भाया छू केन मन एक लेटर लखन देन भूमि पूजा कीधो तो। तो गामेर भार आपण खेते कन बापूर होता, 1.5 एकरेर माई से सिस्टमॅटिक काम चालरो, तमेन सेन बलाया होता। आपणेन एकता जरूर छ। ई धार्मिक कार्य माई बडे बडे लोक आपणे समाजेती, आपणे महाराजूती फायदो लेलच, आशीर्वाद लेलच। आपण महाराजून म केरो छू की आपण मीठो बोलेरो, सेती प्रीतीती बोलेरो, विश्वास लोकुर, लोकुर मन जीतेरो। अरे आंबार झाडे पर अवडाको अंबा लागो तो परेतीच भाटा झल्लेन आवच लोक, आते आतेच मारच। आपणे कतराई कष्ट दिने तोई आपण समाजे सारू खूप मोटो कार्य करणो लागच। हर एक तांडेन आपणे कतराई रिसाय, पाचेर माई परमेश्वर कच, आपणे ज्यादा लोकुर जरूरत छेनी। आता लोक घणे कम छ। हमें केरे ते लोक आता 4-5 हजार लोक लिए मोटो कार्यक्रम छ। पण ये जो लोक छ नी, एक एक लोक, एक एक हजार मनक्या, एक एक मनक्या संबंधित आहे। संत मिलन को जाइए तज माया अभिमान, एक एक पाव आगे धरे कोटि यज्ञ समान। जो यज्ञ करच, यज्ञेर एक धर्म रच, नीती रच, आचार विचार रच। आपण आपणे समाजेम से करणो करन छ, पण केनी पकडतो आयेनी, केनी छोडतो आयेनी, सेन लेन चालणो लागच। लको पडो न मनक्या हुशार न रो, ला न किदो, कोर्टेर माई जजेन भळेन आयेनी, वकील बणो तो जजे कन फाईल घालतो आव। आपण डायरेक्ट काई भी गुन्हा करना कन जजेन जान भळजा मत को तो वेनी। लक पडन वकील बणो तो कोर्टेर काम कर सकस। ईच मनक्या कलेक्टर बणच और एक डिग्री रच। हर एक मनक्यान एक डिग्री पद रच और कामेतीच ओर नाम रच। साधू बणो तो भा, साधूर काम काई छ भा। आपण बंजारा समाजेरी नीती नेमेती किदे, थोडा थोड खूप असली किदे, पहिला प्रथम छ, खूप आनंद वेगो। हमेन देखणो करन संग पौरादेवी भोजू महाराज को आणो जाणो कन हम आये ते, आपणेन आजी सिकेर छ। आता घणे मोठे लोक छ आपण, एर माई काई छ, प्रप्रथम कोई भी हिंदू धर्म में पैदा हुए छ, प्रप्रथम गणपति पूजा करणो लागे, पाचच होणा का निकल। ओम श्री गणेशाय नमः। ओर बाद जगत जननी विश्वपालनी चराचरी वास करेवाळ चैतन्य शक्ति जो ब्रह्मा विष्णु महेश पार्वती सरस्वती लक्ष्मी जलम दिनी जो देवी, ओन का आदि शक्ति। आदि म्हणले तर त्यांच्या पहिले कोणी न होता। वो देवी रांग कोई कोनी वेते, वो न नर न नारी, नर भी कोनी वेती, नारी भी कोनी वेती, ऊच देवी। ओर आपण जो जप करे छा, ओर बाद ये नौ ग्रह छ, आपण जलम लेलदे, तो नौ ग्रह माईती एक ग्रह मनक्यान अटॅक करणार। एक ग्रह भी नाम लेणो लागच पूजा। श्री गणेशाय नमः, देवीर नाम उमा महेश्वरी, ओर बाद सूर्याय नमः, चंद्राय नमः, मंगळाय नमः, बुधाय नमः, गुरुवे नमः, शुक्राय नमः, शनेश्वराय नमः, राहुवे नमो केतुवे। ये नवग्रह एक मनक्यान जनार्दन अटॅक करणार। शनी भगवान सूर्य देवेर पुत्र, 3 मिनिट मत करणा कुछ। तो भगवान शनिदेव पैदा होगो ना, सूर्य भगवान बेटा कसे कुछ के देखेन वो तो कुछ क्रूर दृष्टि हानो, आंखी फेरो शनि भगवान, जको सूर्य भगवान बेहोश when head पड़गो। बेटा दृष्टि। तो अत भी आपण स्वाहा शब्द जो छ, एरमाई स्वाहांस संधि आहे आणि ती देवी अग्नि भवानीरी गोंडी छ। ई स्वाहा न करा तो आपण कतराई घी घाल कुंडलेती, स्वाहा करे तोच देवेन पूजच। आपणे समाजेर माई आपण से धर्म नीती बराबर कराछे, पण ये देवून आपणे छोडतो आहे। आज एक 10,000 सालेती गोरमाटीर हिस्ट्री छ। ब्राह्मण लोक राक्षसेर अंश छ। काई सो? हमारे से केरे थे, नायक केरो तो आपणो, उन असली बातें कररो तो। कि वो 12 आना कन लेलेन 4 आनाच धुणीम घालत। ये सत्य छ। वो ब्राह्मण लोक, रावणेर बाप ब्राह्मण वेते, मोटे मोटे पंडित। वो राक्षसेर नाई अंदर करच हो। आणि आपण रामेर अंश छा। तो आपण रामेर राम राबे भी कनाई न छोडणो। अब काही लोक जय भीम करन, जय भीम करन देवेन धोकरे कोणती। जय सेवालाल तर आपण केरे, आपण आवाज थोडी के तम असली बात लागी कि रामेर नाम ले, पण सेवालाल जो नाम लेरे छा, वो ती आपण भी खूब आचो। ये देवेन आपणे छोडतो आहे। काही धर्म, देव धर्म, आता देख लोक, अतरा मनक्या बेटे छा, सेर सूरत अलग अलग छ, सेर भाषा अलग अलग छ, सेर माथे पर लटा अलग अलग छ, अतरा को केनी बळे देरो मन देव। अब भारतीयच बात करा, 145 करोड लोकून भगवान बळे देव म्हणून कंत्रा अंतर्यामी ओढो। तो सेवा भायाच शंकरेरो अवतार छ, शंकरेरो अवतार छ। सत्य धर्मेती केरो तो मा, ई देवेर जागा छ तो लबाडे बोलेर छेनी। 3-4 दाड़ेर आंग मन एक सपनो आयो तो शंकर भगवानेर छाती माईती सेवा भाया निकळो। म हमेशा साधना करतो रू छु, जंगलेम छु, रामराव महाराजेर भक्त छु। काय बा, 4-4, 5-5 हजार नारळेर भोग लगाडू छु। बाटी खावनी, पाणी पिवनी, 10 दाड़, रामनवमी 10 दाड़ येर माई, बाकी दाड़ धर्मेम राचा। तो सेवा भाया से भगवान शंकरेर छाती माईती निकळो। अन सेवा भाया म शंकर छु केन हनो हात करना ओर हातळी माईती रामराव महाराज निकळो। तीनच दाड़ेर आंग आपण जवळेती आये जरा। ई बंजारा धर्म घणो मोटो धर्म छ। ये धर्मेती मोटो तो कोई धर्म छेनी। ये बंजारा धर्म, ये धरतीर पूजा कोई धर्म कीधो छ विश्वेर माई तो बंजारा धर्म कर, बंजारा धर्म। जना राजस्थानेती आपण एवढी लढाई करन मोगलेती डिगर्याजेर पाछा आपणे कन देव धर्म गुडी गुड्डा काई कोनी र। एक चोको बनायरो, चोको यानी धरती गोल छ करन, एक गोल चोको करन, east west north south चार किरे। करन बीचेर माई एक लोटी मेलन ओर माई लिंबे डोळा घालन 10,000 रुपया बकरा काटन पूजा करेवाळ गोरमाटी साहब। थाळी माई प्रसाद लेन ब्राह्मण, लिंगायत, हरेक धर्मेर लोक हनु हनु करस देवेन। तू प्रसाद माई रेणो देव, तू तस रेणो कर। पण आपण किलेती, 5 किलेती, 10 किलेती भोग लगाडा छा। ई बकरा बलिदान, पूजा, वरदान से जो आपणे देवी देवेली छ, ये आपणे धर्मेतीच धरती डिकरी छ करन रामराव बापू केतो, रामराव बापू। जल से पतला कौन है, कौन इस भूमि से भारी? जल से पतला कौन है, कौन इस भूमि से भारी? कौन अगन से तेज है, कौन काजल से कारी? जल से पतला ज्ञान है, पाप भूमि से भारी। क्रोध अगन से तेज है, कलंक काजल से कारी। ये काई कलंक लागो कोनती जको एकच धर्म छ, बंजारा धर्म, बंजारा धर्म। से धर्मेर लोक अंदोर नियम नीति छोड़न हर काई मांस खाले लग जारे। पण ये धर्म गोरमाटी आपणो प्रसाद, आपणो पूजा छोड़न, देख गोरमाटी कतरा विद्वान छ, सेवा भायार काळेती ओर आंगेती प्रसाद कीदे को तो बोटीन फेरेरी करन कस, तमार सम काई कस? फेरेरीच कस नी? हाते पर। वो केदीनीच रकाडेरी कोनी। प्रसाद लगाड़ते की बोटी नाम फेरेरी करे, सब लोगोन फेर दो। एक कवड़ा मोटो धर्म छ। बंजारा धर्म सारी भारतेम कदी जाने को हरदा आवगो तो लकड़ी लेन शिकार दबेटन सस्यान वटाड़न मारस, तू तो जन मारे। हाक देन वटाडन मारच, शिकार करन खावच। मारन खावच, पण कधी मांगन खायनी। कुती देवळे कचोरी लेन कोई गोरमाटी बेसेनी आता। ते फॅक्टरी आपणेती चालरी, बिल्डिंग आपणेती चालरी, आपण मेहनत करा खावाळ लोक, राजा लोक, राजघराणे लोक था, 250, 300-300 साल आपण राज्य करमेले छे। काय बा? जयचंद राठोड, पृथ्वीराज चव्हाण, राणा प्रताप सिंह, लखीशाह बंजारा, आ सारी पार्लिमेंट दिल्लीरो आपणो छ। 365 अक्कर जमारो तो सारी सरकार जो दिल्लीर छ, आपण पार्लिमेंटेर जागा से आपण छ समाज। पण आपण एकच कमी छ, काहीतरी कोई सराप देमेले छ कच आपणेन, आपण एक वानी कची, एक रामराव बापू केतो। आपण जर एक वेगे, 12 करोड बंजारा समाज छा, अवाल केते तमार नायकेर नाम केते की अतरा सेवालाल सैनार नामेर ऊपर 40-50 हजार एमएलए ऊपर। भले आपण पडते रहा का नाही, महात्मा गांधी चौथीम चार बार फेल होतो। पडपडन उठणू, पडपडन उठणू म्हणजे पडगो छू केतानी घरे न जाणो। एक दाड़ जो छाती करिये ओन सातीर चुको सेवा भाया, हम सारी रात ऊज वाते कीदे ता से महाराज, हम से तमार लार रचा, तम एक संघटना तयार करन गोरमाटीरो नाम दे, दिल्लीर मा एक पार्टी रजिस्ट्रेशन करणो, काई दाड़ेर ऊपर आपण आप छो सात एमएलए छा, आता तेलंगाणार माई आपण 10-20 एमएलए रेणो, आपणे हातेम अधिकार रेणो, असे मार्गेन जाणो, आपणेन देखन लोक आंग चमकस, पण आपण चमकारे कोनी दो। चमकाय शिवाय काई मांगने से नहीं मिलता, छीन के लेना पड़ता। बी फार्म हाते माईती खोस लेणो लागत। लकरे जे कंदी बी फार्म खोस लेणो। हमार कर्नाटकेर माई से साधु संत भळा ना, अत्री टिकटे चाय, अत्री वोटे घाला तानी कदा घाला नी कर, बट इतर लिंगायत वा। आपण सारी महाराज ऊपर भी तम ध्यान रखाड़ो, महाराज काई कर सकेनी। तमार से मोटे नेता लोकूर महाराज ऊपर ध्यान रो, तो ये देवळ चालत, दुनिया चालत। म ज्यादा न केतो हो, ये कार्यक्रमेमा जो तम आज समाजेर एक आछो कार्यक्रम कीदे, एर माई थोड़ी बहुत कमी छ, हम महाराज महाराज बेसन सदारिया, अन आपण तम केजू, वायार ऊपर आपण रेणो, होमे पर आपण रेणो, बंजारा समाज घण मोड़ जा छ, आपण से एकताती रेणो, अखंडताती रेणो, महाराज लोकून विश्वास करणो, हर तांडेर लोक महाराजे पर मान सन्मान कीदे तो महाराज लोक भी तमार ऊपर आशीर्वाद करत है। अतरा केते हुए मन दी वाते की मौको देने तमेन सेन सेवा भाया आछो करिये। रामराव बापूर आशीर्वाद री केतो वो मार वाणी विराम देतो। जय सेवालाल, जय सेवालाल।